नमस्ते प्रणाम दोस्तों। हम गायक भूषण राजा रउआ सबन के बीच जौन सॉन्ग बा खेसारी भैया के कि सैया लइका नियन सूत जाला कोरा में दिया के अजोरा में नाम से जिया पयावे लेता है अचरा के ओढ़ेले ओढ़ना बिछावना अपना लात से बिटोरेले ओढ़ना बिछावना अपना लात से बिटोरेले हो से जिया पयावेले तो अचरा के ओढ़ेले ओढ़ना बिछावना अपना लात से बिटोरेले। चलिए इस सॉन्ग का विशेष ना गाएम। यही गाना पर जौन आकाश मिश्रा भैया बानी वो अपना अंदाज में लिख पढ़ के गौले बानी उहे चीज़ के हम थोड़ा प्रयास करतनी रउआ सबन के बीच और अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट में ज़रूर बताएं जी कैसा लागल का लागल हो। तो आई रउआ सबन के बीच हम थोड़ा सा गुनगुनाए के प्रयास करत बानी काहे कि रउआ सबन के बीच हम नया बानी सपोर्ट करी लगन। रउआ सबन पे विश्वास बा, विश्वास ना पूरा दिल जान से आस विश्वास लगैले बानी जे रउआ सबन हमें जरूर सपोर्ट करें लगन। तो आई लगन रउआ सबन के बीच हम सॉन्ग के सुनावे जात बानी, अच्छा लगी तो जरूर आई। बबुआ उड़ावतार धन हटे पापा के बबुआ उड़ावतार धन हटे पापा के सोची ह बुढ़ापा के नाम कि बबुआ उड़ावतार धन हटे पापा के सोची ह बुढ़ापा के नाम। आई आगे अंतरा में कहा हो बैला के कमाई भैंसिया काटे चानी आन्हर बनवले बा चढ़ली जवानी हो बैला के कमाई भैंसिया काटे चानी आन्हर बनवले बाटे चढ़ली जवानी तमाजा महंगा परी मारल गोलगप्पा के सुनता रहे बबुआ तमाजा महंगा परी मारल गोलगप्पा के सोची ह बुढ़ापा के ना। चलिए रउआ सबन के बीच में हम गाना का परोसनी और रउआ सबन कमेंट में ज़रूर बताएं जी कैसा लागल, अच्छा लागल कि ना लागल। बाकी फिर अगला वीडियो में रउआ सबन के साथ जुड़े हम।